नदिया के तीरे तीरे स्वामी हमार जी परिछिना ले तू मम्मी स्वामी हमार जी परिछिना ले तू मम्मी स्वामी हमार जी कैसे कपरछ्यू बेटी स्वामी तोहार जी गलवा में बाट मोतियन कहार जी गलवा में बाट मोतियन कहार जी हरवा त हवे मम्मी 60 रुपैया जी लाख रुपैया क दुलरू दमाद जी लाख रुपैया क दुलरू दमाद जी।